बबा मोर रक्षा कर गा, मैं मरने वाला हंव, कुछ ही दिन के मेहमान हंव बस। अउ अभी भी मोर एक आखिरी इच्छा बांचे हवय गा, मैं मरना नइ चाहंव जब तक मोर आखिरी इच्छा पूरा नइ होही तब तक। बचा ले बबा, मोला बचा ले गा। ये ददा, ये का कहिथस रे बेटा, तैं मरने वाला हस? मोर कोरा के खेलाए लइका रे, तोला मैं कुछ नइ होन दंव। बता रे बाबू, तोला मोर से का मदद चाही? अउ ये तोर आखिरी इच्छा का ए? काही नहीं बबा, बस छोटकन मोर इच्छा हवय गा। त बताबे रे साले कि का इच्छा हे तोर, छोटे रहे चाहे बड़े के लौड़ी म हुदक दंव। ओ बबा, मोला का हे ना, गांव के मुखिया बनना हे गा 8 दिन बर। बाप ददा ह कोल्हू म तेल पेरत पेरत मर गे साला, अउ तैं गांव के मालगुजार बनबे रे, मुखिया बनहूं, गौंटिया बनहूं कथस। बेटा, अपन औकात के बराबर सपना देखे कर रे। एक बार बस मोला मालगुजार बना देना बबा, 8 दिन बर गा, वइसे भी मरने वाला हंव। मोर आखिरी इच्छा छोटकुन हे बबा, मोला मालगुजार बना दे गा। गांव के मुखिया बन जातेंव कथंव एक बार, तहां चैन से मरतेंव बबा। चुप रे साला, गांव के मुखिया बनाना मोरे हाथ म हे का रे, कि अइसे गोठियाथस जना मना मोर जेब म हे, ए ले धर बेटा कहिके निकाल के दे दंव, तहां आज ले तैं गांव के मुखिया, मालगुजारी शासन तोरे, जा कर गांव म शासन कहिके। नहीं बबा, मैं तोला एक ठा आइडिया बतात हंव, वइसनहे जाके ना गांव के मुखिया जगह कहना हवय तोला, तहां मैं नया मुखिया बन जहूं। तोर हगरा गांड़ के बात म भरोसा नइ करंव रे बाबू, वइसे भी तैं मरने वाला हस, मैं अपन दिमाग चलाहूं। जात हंव मैं गांव के मुखिया जगह, है ना, थोड़ा देर म तैं हाबे, ओला एतके कहिबे कि मालिक, मैं ह जादा दिन नइ जियंव, बड़े बैदराज ह मोला कहे हवय कि अब तैं जल्दी मर जाबे कहिके, लेकिन मोर एक आखिरी इच्छा हवय, मोला गांव के मुखिया बनना हे कबे, 8-10 दिन बर। हव बबा, हव, हव। जाव रे ददा, गांव के मुखिया बने ल मिलही। भारी चाल चले हंव साले ला, डोकरा ला फंसाई डरेंव अपन फांदा म। अब गांव के मुखिया बनहूं मैं ह, मालगुजारी शासन करहूं, सारे ला गांव ला हला के रखहूं। अबे छेदरी, आज संझा कन खाल्हे पारा जाके मऊहाटी लाबे तो रे, मस्त मारबो, मन करत हे बढ़िया झक्करहा। मऊहाटी के आजकल खाल्हे पारा म शॉर्टेज चलत हे गा। काहे ओमन ए साल मऊहा नइ बिने हे ना गा? तंते ले बिसा के लाथे त मऊहा नइ मिले ओमन ला, तेकर ले ना खाल्हे पारा म शॉर्टेज हे। ओ डिबरा पारा ले जाके लाहूं, ओ करिया टूरा घर ले। तोर मन ते कहूं ले ला, लेकिन ला। पांव परत हंव गा गौंटिया। ये कका, तैं बाप के उम्मर के हस गा, निपोर तैं पांव मत परे कर रे ददा, है ना? गांव के गौंटिया त का भइस, तैं पांव मत परे कर, बहुत उम्मर के हस तैं, हमर बाप के उम्मर के हस। कइसे नइ पांव परबे ददा, तैं गांव के गौंटिया हस, पालनहार हस, मालगुजार हस। ओ बात तो ठीक हे कका, फेर तोर उम्मरो ला तो देख गा, हमर बाप के उम्मर होके पांव परत हंव कथस त मोला लाज लागथे गा, सरम आथे, अइसना मत कहे कर। ले बेटा, आइंदा से नइ कहंव। अउ बता कका, हमर घर कइसे आना होइस त? तोला तो पता हे बेटा, 6 महीना पहिली मैं तीरथ धाम घूमे गए रहे हंव, त ओती ले वापसी करत रहेंव ना, लौटत रहेंव, त रास्ता म तोर ममा गांव परिस हे, त मैं सोचेंव चला उहें खा पी लंव अउ चार पहर रात ल गुजार लंव कहिके गएंव गा। ले बने करे हस कका, गए हस त। मोर ममा मउरा मन ठीक हवय गा? अब्बड़ दिन गंज दिन होगे मैं नइ गएंव गा, जाहूं जाहूं कथंव साले ला, ए गौंटियानी शासन करत करत जाएच ल नइ मिले। अब का दुख ला बताबे बेटा, तोर ममा ला लोकवा धरे हे रे, तभे मैं तोर जगह वही ला बताय आय हंव। तोर ममा ह ना खटिया म पचत हवय, अउ भांचा, भांचा, एक आध नजर देख लेते मोर भांचा ला, कोनो बला देता कहत रहिस हवय, त वही ला बताय ल आय हंव गा, इही सोर हे, जाते तोर ममा ल देख आते। इहे तैं का कहिथस कका, मैं अपन ममा के पीठ म बइठ के बगइचा म आमा टोरे जावंव, आज मोर ममा ह रेंगे बुले नइ सकत हे, अउ मैं ह सोर संदेश घला नइ पाय रहेंव कका। सही कहत हंव बेटा, जा रे देख आबे, ममा मउरा ए। जाय बर तो चल दंव कका, लेकिन ए गौंटियानी शासन ला काला सौंप के जांव, घर म अकेल्ला हंव असकरुआ मनखे। गौंटिया, बड़े गौंटिया, बचा ले मोला, बचा ले ददा। बचा ले गा गौंटिया महाराज, बचा ले, बचा ले, नइ बांचंव, नइ बांचंव। अरे तोला का दुख होगे रे बेटा मैलू? मोर दुख ला सुनबे त थर्रा जाबे गा गौंटिया, का बतांव, मैं मरने वाला हंव। बैदराज ह मोला कहे हे, 4-8 दिन के संगी हवस अइसे कहिके, अउ मोर अभी तक आखिरी इच्छा घला पूरा नइ होय। ले उठ बेटा, उठ रे उठ, जादा चिंता झन कर, का आखिरी इच्छा हे तोर, तेन ला मोला बता, रो गा झन, मैं तोर इच्छा पूरा करहूं बेटा, उठ, उठ, उठ। मोर आखिरी इच्छा हे गौंटिया महाराज, मोला 8 दिन बर गांव के गौंटिया बनना हे, मालगुजारी शासन करना हे मोला। हाँ, हाँ, अउ देख ना, मैं ह मरने वाला हंव 8-10 दिन म, अउ 8 दिन कम से कम मोला गौंटिया बन के जीना हवय, ये गांव म राज करना हे मोला तोरे असन। अबे मैलू, तैं नानचक बात बर एतका रोथस रे? 8 दिन तोला जीना हे सारे ला, 8 दिन मोला गांव जाना हे, मोर ममा गांव। 8 दिन बर मैं तोला ना गौंटियानी शासन ला सौंप के जाहूं। समझ तोर इच्छा पूरा होगे बेटा। ले उठ बेटा, उठ, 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 उठ। सही म बड़े गौंटिया, सही म बनाबे मोला गौंटिया 8 दिन बर? त मैं गांव के एतेक बड़ गौंटिया होके तोला मजाक करिहौं बे? अब मोर कहे के मतलब ओसना नइ रिहिस गौंटिया। अब का का बा करत हस बे? बोलती बंद होगे साला। मैं तोला गांव के गौंटिया घोषित करत हंव आजे ले। आने वाला 8 दिन यानी कि एक हफ्ता बर तैं ह गांव के गौंटिया हस, तहीं ए गांव के मालगुजार हस, करता धरता। अबे छेतरी, गांव म जा सभा बुला। मैं ह ना सबके सामने ऐलान करिहौं के ए मैलू टूरा ला मैं ह 8 दिन बर गांव के गौंटिया बनात हंव। जो हुकुम मेरे आका। का हुकुम मुकुम करत हस रे, जना मना जिन न तइसे। जा गांव म हांका पार दे भई, सभा मत बुला, जा हाँ गांव म पूरा हांका पार दे कि मैलू टूरा ला गांव के गौंटिया बनाए गए हे 8 दिन बर। हव, हव गौंटिया, हव। अरे छाता ला मोला दे के जा ना रे। बड़ घाम हे तेहा, छाता बिगर मैं नइ रह सकंव दादा। देखत हस रे मैलू, हैं? गौंटिया मैं आंव के ओए, साला छाता ल लेके चल दिस चाहा तरा घाम म, टक टक ले। अब आज ले गौंटिया तो मैं आंव गा, तैं तो गांव जाबे तोर ममा ल देखे ले जा। ठीक सुरता देवाय बाबू, कतेकन लौका मार दे हे मोर ममा ल, त जात हंव देखे ला। तैं ह बने गांव के ध्यान रखबे, गौंटिया बनाए हंव तोला, है ना? तैं ओकर चिंता झन कर गा, गांव के गांव ल मैं देख लुहूं। कतेक तार तोला लौकवा मार दे हे ममा, आत हंव देखे ला तोला। जादा तले भुने मत खा गा, बीपी वाला आंव कहंव त मानच नहीं, आखिर मार दिस ना लौकवा ला। ए काय चाल हे कका तोर, अई? अहा तरा गर्मी म साले ला सब गर्मी भपकम मरत हवय जात हे। सूटर पहिने हस, ऊपर ले कनचप्पी कान भी ल बांधे हवच, अई? मर तो जाबे निपोर घाम के झर्रा म लू धर लिही, अई? अरे बेटा, मोला काही नइ होय रे। प्याज के संग म बोरे बासी म चटनी म नून गोद गोद के खाथंव रे। एकदम ठिन्ना हंव ठिन्ना, साला हो तुमन मरत हव, फेर मोला कुछ नइ होय लू सू से। सुनव, सुनव, आज ले हमर गांव के नया गौंटिया मैलू ह बने हे। अरे छेदरी, ए काय कहिथस बेटा? गांव के नया गौंटिया मैलू हरे? हव कका, 8 दिन बर ना गांव के नया गौंटिया मैलू ह बने हवय। काबर कहि तो हमर जो पुराना असली गौंटिया हे, ओकर ममा के तबियत खराब हे, ओला लौकवा धरे हे, तो गांव गए हे देखे ला, त 8 दिन ला गांव के गौंटिया मैलू हरे। लेव कका, जात हंव गो, तेऊ हांका पारना हे पूरा गांव भर म। सुनव, सुनव, हमर गांव के नया गौंटिया मैलू ह बने हे, आज ले ओकरे शासन चलही हमर गांव म। अब गांव के गौंटिया मैलू बन गे बेटा। हाँ, अब सबके ना अरिक तेल ला बरी म निकालही। हमन ला का करे ला कका? कछु करय, कोन से मार हमन ला ओकर से लेना देना हे? ठीक कहे रे बेटा, हमन ला का लेना देना हे? अरे गांव के गौंटिया बने हे गा, सबो ला गांव के गौंटिया से मतलब रथे, कुछु न कुछु काम बा, ओकरे शासन चलही, गौंटियानी शासन। भैया, भैया, ए भैया, भैया। काय रे, काय होगे? गांव म नया गौंटिया बने हे ना मैलू, तेला पंचायत जोरत हवय, पूरा गांव के आदमी मन ला सकेल के एक जगह बलाए हे, चला तो। देखे गा, नहीं, अब लेवा भाई, नया नया नियम निकालही, चला रे भाई, सुन ली। सुनव बे गांव वाला, आज से मैं तुंहर गांव के नया गौंटिया हरंव। गौंटियानी शासन मोर चलही, अब ए गांव म पूरा राज मोर रही। अउ जेन भी मोर बात नइ मानिहा, तेन ला मैं अपन बइला के संग म बांध के नांगर जोतिहंव अउ चमहा कोर्रा म पीटिहंव सड़ासड़। ये अन्याय हे मालिक। नानचक रहे बा बौना साला, वेती अन्याय मालिक करत हवे, गांव के मन कोई चींव चांव घला नइ करत हे। अरे बॉक्सर, एला लेके काल कोठरी म डार तो रे। हव मालिक, लेगत हंव। चल बे बौना साला, जेल के ना शोभा बढ़ाबे अब। अउ कोई ला एतराज हे? अगर होही त बतावा, अगर कोनो ला मोर फैसला से एतराज होही ना, त बइला के जगह म तुही मन ला नांगर फांद के जोतिहंव खेत ल साले हो। हाँ मालिक, मानबो, मानबो, बात ला मानबो। हाँ, हाँ, ठीक हे, जावा, जावा, अब अपन अपन घर, गांव के सबो आदमी ला बता देहा कि आज के बाद गांव म मोरे नियम कायदा कानून चलही। ठीक हे, अब चला जाओ यहाँ से, भगो। सुन रे बेटा छेदरी, पुराना जेन हमर गौंटिया हवय ना, वो आही तोला रद्दे म उठा लेहा अउ काल कोठरी म डार देहा। अपन ममा गांव ले आही ना, त ओही रद्दा म जावा चार आदमी लेके, अउ ओला ओही जगह ले कैद करके लाके काल कोठरी म डार देहा, लापता हो जाए। अउ पूरा जीवन भर अब मही ये गांव के गौंटिया रइहूं। हव मालिक, अभी मैं फील्डिंग जमात हंव।